अरे तो हमरे मना कइले पे मनबू हमरा के सुनही के बा बोला का कहत करी घमे घमे काम हमर जोर गइल चाम। अरे कहाँ जरल बा हो करी घमे घमे काम हमर जोर गइल चाम। ले ले ऐता किरमिया गोराए वाला खजाना कैलू असही दीवाना बड़ू रूप के खजाना कैलू असही दीवाना गोरी और गोरा के हमर जान ले बुका। अच्छा जब लियावे के भला तबे हम गोटो के लोगे लगली। हाँ ऐसे पहले तो कबो ना कहत रहला कि हम गोर हई हम सुंदर हई। अरे तो ऐसन बटले बाड़ू तो कहे के कौन जरूरत बा। अच्छा अच्छा कि कंजूसी ना करत रा। अरे नाही हो तोहर कसम। और सुना इतने कमी ना बा भाई हम बताओ तनी ना काहे के कंजूसी करत रा। बोला बोला सुनो बोला। ओजन घट गइल मोर बड़ा भइनी कमजोर। कौन बतौलस? ओजन घट गइल मोर बड़ा भइनी कमजोर। ले ले ऐता कोनो टानिक मोटाए वाला। तुम मोटाए के फेरा में पड़ल हो और का तोहार वजन वैसे ही बढ़ गइल बा और मोटाए के कहतड़ू। अरे तो हमरे चली ना न जाता देखो तोरा न गिर जाता नी। अरे तो उल्टे बतियावत हो इतना मोटा गइल हो कि तोहरा से कैसे चल जाई। फैट बढ़ गइल बा तोहार कंट्रोल करा। सुना है बात बोला बोला। बाड़ू 70 के पार जो खवली कई बार। हाँ हाँ भी है कहबा। बाड़ू 70 के पार जो खवली कई बार गोरी और मोटा के हमर जान ले बुका। अच्छा छोड़ा कुछ न करबा हम जाना थी तो के कुछ न करबा। अच्छा तो के करत लेकिन एगो बात कही बोला। वो तो जरूरी कर दे बहा ना। अरे तो हम ही करतानी ना कि गांव जवार करत हो। एगो बतियाला मान भइल पायल पुरान। यो खर्चा बढ़ाउल तू। एगो बतियाला मान भइल पायल पुरान। पे जनिया ले ले आई छम छमाए वाला। तोहर रूप रंग चाल ढाल वैसे ही जान मारबा और ऊपर से काहे इतना टिटिमा बतियाओ तू तो हमार जाने ले बुका। अच्छा तोहर हिरोनी के चाल जिया करेला बेहाल। बहकावा मत। तोहर हिरोनी के चाल जिया करेला बेहाल। पे जनियो बजा के हमर जान ले बुका।